बाजत बा बाजत बा बाजत बा हे बाजत बा बाजत बा बाजत बा अरे तो एक राइट को नाले वाली हो अब ना देखो नाले हो जा धुआं बाजत बा बाजत बा बाजत बा बाजत बा हे बाजत बा बाजत बा बाजत बा सुहलते बजंती पे बजना इन्हें बाजत बाई भैया सुहल जल चलती पे बजना देखा न कितना सुंदर बजत महाराजा सुहेलदेव राजभर जी की जयंती पर कितना बढ़िया बाजा बजत बा। लेकिन आगे का नाम मकड़ी के माध्यम से का नाच गाई कूद पानी बोला जयकारा नाच गाई कूद पानी बोला जयकारा नाच गाई कूद पानी बोला जयकारा बोला जयकारा भैया बोला जयकारा बोला जयकारा भैया बोला जयकारा बोला जयकारा भैया बोला जयकारा नाच गाय कूद खानी जयकारा भी बोली जरूरी बात। सुहेलदेव चरण कूद ढंग से पधारा सुहेलदेव चरण कूद ढंग से पधारा सुहेलदेव चरण कूद ढंग से पधारा नाच गाय कूद खानी जयकारा बोला अपने राष्ट्र रक्षक महाराजा सुहेलदेव के चरण भी बड़ा बढ़िया से पधारा हुआ मम्मी से कौन मामूली महापुरुष ना हूँ इनके दुनिया जानत बाप यहाँ तक कि इतिहास भी गया हमारा लेकिन अगर अगवा का नाम बता गजल बागा जल बागा जल गजल बागा जल बागा जल बागा जल बागा जल गजल बागा सुहेलदेव नाम के पर साथी देखा नया देखना गजल अपने राष्ट्र रक्षक महाराजा सुहेलदेव राजभर जी के नाम पर कितना प्रसादी का जलवाब। लेकिन अगली कड़ी में कह नाम बताओ गुरु घर आने के चर्चे बता जयंती के गीत दीनानाथ जी उचारे जयंती के गीत दीनानाथ जी उचारे जयंती के गीत दीनानाथ जी उचारे नाथ जी उचारे दीनानाथ जी उचारे गजबे के धीर पिंटू परमानंद समारे गजबे के धीर पिंटू परमानंद समारे महाराजा सुहेलदेव राजभर जी के शुभ अवसर पर माननीय श्री हमारे पिता तुल्य बुजुर्ग गुरु समान इन्हीं के माध्यम से गीत उच्चारण जात बाप गजब के भीड़
किंतु परमानंद जी महाराज जी समारत होने भैया कहे वाली बात ना बाप, लेकिन और अगवा का नाम बताओ। मचलबा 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 हो मचलबा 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 हो मचलबा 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 हो मचलबा मचलबा मचलबा। सारा संसार रम हल्ला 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 हल्ला, सारा संसार रम हल्ला जखन चंद्र कतना मचलबा चंद्र कतना मचलबा।